जगा न देगी, जगा न देगा, चंदन जगा न देगी, चंदन जगा न देगा। ओ चंदन जगा न देगी, चंदन जगा न देगा। चंदन जगा न देगी, चंदन जगा न देगा। भजन करो रघुनंदन का, भजन करो रघुनंदन का, जीवन सफल बनेगा। चंदन जगा न देगी, बंधन जगा न देगा। चंदन जगा न देगी, बंधन जगा न देगा। दुनिया जगा जगा है, स्वारथ के सब सगा है। दुनिया जगा जगा है, स्वारथ के सब सगा है। याद रखो मस्तक पे लगा, याद रखो मस्तक पे लगा, चंदन जगा न देगी, भक्ति जगा न देगी, जगा न देगा। भक्ति जगा न देगी, भगवान जगा न देगा। भक्ति जगा न देगी, जगा न देगा। भक्ति जगा न देगी, भगवान जगा न देगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बाबा जी की ओर से 50 रुपये द्रव्य दान। अब एक चिंता भैया आ रही पहली, वही बोहनी करे 20 रुपया से। हाँ, हाँ। संत राम निर्मलकर भैया की ओर से 100 रुपये द्रव्य दान। केसला बुधारू भैया, केसला से 50 रुपये द्रव्य दान और 20 रुपया चिंता राम जी, हाँ, द्रव्य दान अर्पण करे हे। अब बोहनी होत हे वो, अब वही धीरे धीरे ही है। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के लेवैया तोरे जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। ओ, जय होवय भैया तोरे जय होवय ना। देवैया तोरे जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना। बोल भोलेनाथ भगवान की जय। शिव जी ब्राह्मण अउ ब्राह्मणी आराधना करे लगे। शिव जी प्रकट होके दादा, कृपा हे भगवान के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। डमरू त्रिशूल धरे हे, गला म सांप हे। जी देखना हो, सांप निकले। हम देख, बड़े जान सांप। शंकर जी गला म, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रणाम करे लगे ब्राह्मणी माता, देखव भाई, देवता प्रकट होय, पाँव नी परबे वो, माता मन के मर्यादा, एकरे सेती आप मन ला देवी कथे, ये मुंह ला ढांकना, ये दे, एकरे सेती आप मन ला देवी कहे, देवी, हमन ला नी कहे, देवा में बात। छोकरा मन ला कथे का? माता मन ला कथे, गली में जात हस, मुंह ढांक, पानी जात हस, मुंह ढांक, भात साग परोसत हस, मुंह ढांक, तीजा जात हस, ते मुंह ढांक। ये दे। आजकल कहाँ पाबे, नावा नेवा नी नाथे, ते ढांके रहिथे, गड़ा बिजली खंभा म झपा जाय। नावा नेवा नी बहू, आठे दिन होही तहन वहू टकराहा, आठे दिन होही तहन अतका, एककनी टंगात हे भाई, 15 दिन होही तहन अतका, एक झन लोग लइका होही तहन, कोई मतलब नहीं। नी बने दादा, जियत मरत हे तो अपना। मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कहिथे, दसों इंद्री जीत के राखे, तेकर नाम शैलेंद्री। मूड़ कान ढांके हे, तेकर नाम शैलेंद्री। मर्यादा में हे, तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गाँव गाँव लेंद्री लेंद्री। तुमन ला नी कहाँ जाई हो, नी आहे तेला कहा। अतकी जाति थोरे गाँव हे कहे जा। अच्छा नहीं है। कुड़ेरा वाला आहे ते हे। मिनी जाओ बहिनी खातो तो हम सुत थोरे खाओ। वो सुते पर जन्म धरे दुख ही। अरे को कनी राजा कथा में प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी में प्रणाम करे लगे, अर्पण करत हे भोलेनाथ, कृपा कर देते। कहे लगे, बेटी जा, मोर आशीर्वाद हे, ई दिन के आत ले बेटा ही जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कहितिस, अंतर्ध्यान होगे, ब्राह्मण अउ ब्राह्मणी घर आके निवास करे हे, हे नी, राजापुर गांव में। समय बीते लगे, गर्भवती होगे। कोन? ब्राह्मणी माता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब गर्भवती रहिथे ते माता मन अति सुंदरी दिखथे। दो समय वरदान हे माता मन, एक समय शादी होही ते समय, अउ एक समय गर्भवती होही ते समय। चाहे गरीब घर के लड़की लड़का हो, वो दुल्ही दूल्हा बने हे ना, त ओकर ले सुंदर नहीं दिख सकत हे। हे नी? गरीब घर के लड़की लड़का दुल्ही दूल्हा बने हे, त दुनिया वो दिन उच्च ल देखही। नहीं ढेड़िन सुवासिन मन कम संभरे रथे, वो दुल्ही ले ज्यादा वो संभरे रथे। टिंग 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 टिंग, घुचना ते हे, तोला देखो, तोला देखो, तोला घुचाई के ही आगू, ये आगू आगू काबर होथे? कइसे? वो दिन दुल्ही दूल्हा ल देखही। दूसरा वरदान माता मन गर्भवती रथे ते समय। चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिणी अति प्यारी, सहज सुशील, अइसे हुलसी महतारी। गर्भवती हे ते माता मन अति सुंदरी दिखथे, हे नी? अउ गर्भवती हे ते भगवान के आराधना करव, राम अउ कृष्ण के दर्शन कर, लइका उसने बनही, राधा सीता जी के दर्शन कर, कन्या होही उसने बनही। त आजकल कहाँ पाबे? अच्छा नहीं, कथा होथे, मैं नइ जांव बहिनी, मोला अंधरोटी आथे। वो गर्भवती रहिथे, कथा सुने नइ आय, वो भले टीवी देखही, आ बच्चा, भिक्षु हाँ, वही देख तोरो पूरा ठिसही उसी। त तो कई झन लइका मन बचपन ले उज्जट रथे। जेला पहिरथे लपचा दी, भक ले दे दी। इतना कहाँ कहाँ मोर पेट में आ गया। जेला पाथे, जेला मारथे, तहू तो देखे हे टीवी उसने। ढिसाथे अब जेला पाथे, तेला। संस्कार ह दाई ददा से बनथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे जइसे दाई बाप, तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुवार, तइसे तइसे खइबा। दाई ददा में ठिकाना नहीं हे, त लइका का ठिकाना? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका कर गलत बोलो मत, न गलत आचरण करो मत। एक झन उसने माता रहय वो, वो समूह में जुड़े रहय, समूह। मुड़ी ल डोलाओ, ग्राम संगठन वाला, वो जब ले समूह जुड़े, हमर ददा मन ला सजा हो। लेन वो चाय बना त, वाह, मीटिंग हे ते मैं अध्यक्ष हंव तो। हाँ, ते चाय बना पी, अउ घर में रहे रहो, मीटिंग के लिए। बनिहार नहीं मिले, चल ना बहिनी, आजे बर धान लूबो रे, मैं नहीं जांव बहिनी, ना सचिव बने वहाँ खैरागढ़ जात हे। पैसा निकाले, हे नी? अउ ओकर मेकअप ला देखबे नहीं। हाँ। कइसे? अउ शिक्षा कर्मी मैडम फेल हो जाय। हाँ, अनार के आलू जाने हो। ले बहिनी पेट्रोल भर देवा, मैं नहीं जानो बहिनी, चपरासी भरवाथंव। अउ मेकअप ला देखबे त कैशियर लजा जाय। तागा। समूह जुड़े रहा उससे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नान चल लइका, अउ लइका लेके मीटिंग में हफ्ता पैसा जमा करत हे। माता माँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हफ्ता पैसा जमा करत हे, दुए झन के जमा करिस तहान वो टूरा खड़े होगे, नान चल लइका हे। मम्मी, कथे काय? इक्की की, तो लइका नहीं होते वो। ले चल बेटा, कहि लगी बिचारी, इक्की करवा सही। दुए झन के जमा करिस तो टूरा फेर उठ गे गा। मम्मी, कथे काय? इक्की, एक घाम कथे तो कहा भेरी भेरी, चल, चल, फेर लेगिस ओला पेचका। फेर इक्की करवाइस सही, दुए झन के जमा करिस तो टूरा फेर उठ गे गा। मम्मी, कथे काय? इक्की, कहाँ भेरी भेरी इसने समूह वाली मन घुसिया गे गा। भाई, ये अपन लइका ल काटना नहीं होही, हमन मीटिंग नहीं बनात हे, भेरी भेरी इक्की चिक्की कथे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ उतने किहिस ना तब भाई अपन के लइका कइसनो रहा, दूसरा बोलथे त अच्छा नहीं लागे, खराब लागे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घर में आई त कहे लगे, बेटा, इक्की लागी, इक्की जाहूं कहि झन कबे रे, त का कहूं मम्मी? गाना गाहूं कहि कबे, तहन मैं जानदार हूं कहा। ओकर दाई सिखोथे ओ लइका, गाना गाहूं कहि कबे, तहन मैं जानदार। हव मम्मी किहिस, बिहान दिन फेर मीटिंग की, हफ्ता पैसा जमा करत, ये टूरा खड़े हो। मम्मी, कथे काय? गाना गाबो, कइसे किहिस गा? अउ गाना गाबो किहिस तहन, ले चल बेटा, कहि लेगिस गा। समूह वाली मन कथे, "ई कन्नी गातिस ना, हमन सुनते, ओ का गाना करथे, थोरे जानत हस, तो कोट वोट वाला गाना।" लइका के आदत पर गे त दइकी लागे, तेल गाना गाबो कहा। अब तीजा चल दी, तीजा। तुमन नहीं जाओ का? मुड़ी ला डोलाओ, दुबरल कइसे मोटरात में। तीजा चल दी, अब तीजा गीत त छोटे लइका घलोक धर के लेगे। ओकर नाना ल देखिस त लइका खुश होगे गा। नाना जी कथे, "आ भई, आ, आ, आ।" डंडा बिस्कुट खवइस, लइका खुश, खाय ल पाथे, तेती ओधियाथे लइका। रात होइस तहान लइका कथे, "नाना, कइसे मैं तोर संग सुतहूं भई?" किहिस गा। ओकर नाना कथे, "ले भई, सुत जा।" ओकर दाई अलग ये गाना गवइया टूरा, ओकर नाना समसुतिया। आधा रात होइस तहाँ रटपटा कूद गे ददा टूरा हा। डोकरा सुते हे, नींद परे हे, नाक बाजत हे डोकरा के। कइसे? डोकरा मन के अब्बड़ नाक बाजथे, काबर? उंकर नाक ह घोला जाय रथे। सब गारी देथे माता मन, कई झन कोचक देथे, अइसे नइ सुतस, घटर घटर करत हस, कमाए धमाए ले नइ, एकर घटर फरार मारत रथे। कई झन कथे, एकर नाक में पोनी गोंद तो रे, अरे पोनी गोंदबे त कति सांस लिही, महाराज कहिथे। कइसे? अब्बड़ नाक बाजथे डोकरा मन के, घटारारा भरा, घटारारा, जवनहा मन के अटकथे, जवनहा मन के। कइसे? काबर ओकर में कार्बन आ जाथे। कइसे? अउ तुमन झन हाँसो, तुमरो नाक बाजथे। हम मन बदनाम होबो जी, हमर सिंगल पॉइंट हे, इकर डबल पॉइंट हे। माता मन के दू किसम के बात हे। दाई मन के पहला नंबर के कइसे बात हे? सिनीपिटी, सिनीपिटी, अउ दूसरा नंबर के संगीन, काबर? एमे फुली, एमे नथली, हाथ में महू त कति ल हवा जाही। ठिका नइ जाथे, वो बारीक वाला हे, वो कइसे कही? सी, सी, हमर हाईवे रोड हे दादा, बल्ला भागथे। डोकरा सुते हे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नाक बाजत हे, घटारारा भरा। ये टूरा उठ गे, "ये नाना, ये नाना," कथे, "अरे, काय रे?" "गाना गाबो।" "खराब तो गाना गाबे तो कहा।" अइसे किहिस गा। "चल सुत, सब झन सुते परे हे, अउ चपक के सुता दिस गा।" त वो तो, वो फिल्मी गाना कही किहिस होही, वो तो दूसरा वाला गाना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका चपक के सुता दिस गा, नी सकिस टूरा ह गा। फेर उठ गे, "ये नाना, ये नाना," कथे, "अरे, कहाँ कहाँ तो कहा सुता डारे। काय रे?" "गाना गाबो।" "त बिहनिया नी गाबे जी, अभी सब झन सुते परे हे, बिहनिया गाबे, सबो झन सुनबो।" अब्बड़ जोर से गवासी लागत हे, अउ काय लइका, जोर से की लागत रहे बेचारा। चपक के सुता दिस, काला सुते गा, नी सकिस गा टूरा। फेर उठ गे, फेर हले, "ये नाना, ये नाना।" टूरा, हाँ, उठाइस नहीं, घुसिया के डोकरा, कहाँ कहाँ जरहा सुता डारे। रटपटा उठ के आँखी मुंदा हे। डोकरा उठ के बइठ गे, "काय रे?" "गाना गाबो।" "त बिहनिया नी गाबे जी, अब्बड़ जोर से गवासी लागत हे। इच कर गाबे रे, अभी गाबे रे, ले त मोर कान में फुसुर फुसुर गा।" वो लइका ला जोर से लागत रहे दादा। "ये काय हे?" "ये तो गाना हे।" "कोन बताइस रे?" "हमर मम्मी उसने ज्ञान में आगी लग जाए किहिस।" अउ ओकर नाना सही के दूसरा थोड़े सही। तब आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। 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 मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। आदत बुरी, आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। पूरी आदत सुधार के रखना है, लइका का गलत बोलो मत, न गलत आचरण करो मत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लग गे, 5 महीना, 6 महीना, 7 महीना, 7 महीना होथे सधौरी के नियम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 7 महीना में सधौरी होही, 8 महीना, 9 महीना, गांव मन कथे बहिनी, इही में ब्राह्मण दई दही कइसे लागथे या, नावा महीना से 10 महीना हो गे। अब कई झन के 10वां माह रे, 11 हो गे। 11 महीना बीत गे, गांव मन कथे, ओ, एको महीना भुला गे होही। 12 महीना बीत गे, अब 12 बीतिस नहीं, तब गांव मन कथे, गर्भवती नहीं बहिनी, कइसे? ओला केछुआ जार हो, कइसे लागथे? पलटही तहन मरही कहा दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्राह्मणी रोए लग गे, बड़ा दुख होगे ब्राह्मणी ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे। जयराम निषाद जी, मानबाई निषाद, प्रिया निषाद की ओर से 101 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। गीता निषाद, हाँ, छुही खदान की ओर से 200 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उमेश वर्मा, हाँ, चंदैनी से भगवान के चरण कमल में 51 रुपये द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवे भैया तोरे जय होवे ना, दान के देवैया भैया जय होवे ना। दान के देवैया भैया जय होवे ना। दान के देवैया भैया जय होवे ना। ओ, जय होवे भैया तोरे। रोए लगे गा ब्राह्मणी, प्रभु का दुख ला धरा दे। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। गावत वेद पुराण ह थक गे। गावत वेद पुराण ह थक गे। नइ पाविन कोनो पार कन्हैया, दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। समय बीते लगे, 12 महीना पूरिस ना, तब प्रसव आगे। देखव, मूल नक्षत्र में बत्तीसों दांत मौजूद अउ होते साथ लइका रोइस नहीं त का कहि दिस, राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, गोरा नारा लइका, आँखी मूंदो मैं लइका बना। आँखी मूंदो नो, नजर दीठ लग जाही। एक दो तीन 50 डोंगरी जल्दी से लइका बन जाए। मान लो लइका हे। ये दे, लइका के मुड़ी, ये लइका के हाथ, ये लइका के गोड़, ये दे, बाबा सूट पहिरे हे लइका, ये लइका के गोड़, लइका के हाथ, लइका के मुड़ी, जोरदार, गोरा नारा लइका। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे। दूसरा झन तुंहर घर नहीं लइका, ओला पूछत हे, रथे कि नहीं रहाय? कइसे? नहीं रहाय ना? अउ दांत नहीं हे त दूध के व्यवस्था करे भगवान। दांत नहीं हे, दूध पी। दांत जाग गे, भात खा। भोभला हो गे त रसगुल्ला खा। भोभला म रसगुल्ला खाथे, बरा म नहीं जाय। कब ले डांट के मसक मत गोठिया। अउ गोठियाबे सब चासनी फेंका जाही, काला नहीं खाना। दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। जोरदार गोरा नारा लइका। गांव में सुनिन नहीं, 12 महीना में लइका जनम ले हे, मूल नक्षत्र में, अउ रोइस नहीं हे। अइसे किहिस त गांव के मन कथे, "ओ लइका पेरा में बहिनी, ये बांहा ल पेरही, कइसे लागथे?" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? दुनिया में चरित्र नहीं होत, अइसने लोग लइका ही हे, 9 महीना, 10 महीना में लोग लइका आ जाथे दई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नहीं? अइसे किहिस हे, तब तो, हाँ, आत्माराम ला दुख हो गे, भगवान। मैं गांव प्रतिष्ठित ब्राह्मण हूँ, अउ कोनो स्वीकार नहीं करही लइका ल, ते का काम के? जाके हुलसी ल कहे लगे, "हुलसी, अगर मोर संग जीवन बिताना हे हुलसी, त लइका ल तोला त्यागे लागही।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये लइका ल तोला त्यागे लागही, किहिस नहीं। तब हुलसी रोए लगे, "कइसे गोठियाथस प्रभु? इही लइका बर जगह जगह माथा टेके, अब आज ये लइका ल छोड़ दे कथस।" एला दुनिया स्वीकार नहीं करत हे हुलसी। अगर मोर संग जीवन बिताना हे, त लइका ल तोला त्यागे लागही। माता रोए लगे, "बेटा, आज तोर पिता दुश्मन हो गे बेटा, तोर बिना मैं कइसे रहूं लाला, मैं का करूं बेटा रे?" रोथे, ओतकी जुवार दासी पहुंचिस हो, "दाई, का रोथस?" "का बतांव बहिनी, मोर पति ये पुत्र स्वीकार नहीं करत हे। हाँ, मोर संग रहना हे ते लइका ल छोड़ दे कथे।" "अई, त ते इही लइका बर तरसे, हई नहीं? अब पति नहीं मानत हे, ते पैदा करे हस वो, चल ना लइका ल धर के मोर संग चल।" "नहीं जा सकों बहिनी।" "काबर?" "पति मोर जिंदगी, अउ पति मोर परमात्मा, अउ एकर सेवा में मर जाहूं, ते तर जाही मोर आत्मा।" नारी बर पति देवता हे, अब पति छोड़ के मैं नहीं जा सकंव। ये लइका ल ते लेके जा, आज ले इही एकर माता पिता अस कहिके लइका ल सौंप दिस गा। महतारी, हाँ, अपन लइका ल दूसरा ल सौंपही ते दाई जीही गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका ल धर के दासी चले लग गे। महतारी प्राण ल त्याग दिस हुलसी माता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्राण ल त्यागिस, ब्राह्मण ल शरम हो गे, हे भगवान, देख तो, लइका ला छोड़ा दे, मोर पत्नी बीत गे, पत्नी के नहीं हे, का करहूं कहि ब्राह्मण घलो प्राण त्याग दिस। कइसे? लइका ल धर के दासी चले जात हे, माता पार्वती का आसन डोले लगे भोलेनाथ। इही लइका बर माता पिता जगह जगह माथा टेके। अब आज लइका ही ते दई ददा बीत गे, ये लइका जीवन में दुखे लिखे हे सो। अइसे कहि तब तो शिव जी कथे, पार्वती, आगे चल के बड़े जान संत बनही लइका। अब दुख ल भोगे नहीं रही, त दुख ल थोरे जानही दूसरा के। अइसे कइसे दासी धर के चले जात हे लइका ला। कइसे छुड़ाहूं दाई हो, दू बूंद लहू के तो लागा ला, दू बूंद लहू के तो लागा ला। कइसे छुड़ाहूं दाई हो, दू बूंद लहू के तो लागा ला, दू बूंद लहू के तो लागा ला। कइसे छुड़ाहूं दाई हो, दू बूंद लहू के तो लागा ला, दू बूंद लहू के तो लागा ला। कइसे छुड़ाहूं दाई हो, दू बूंद लहू के तो लागा ला, दू बूंद लहू के तो लागा ला। माया के अंचरा मा बांधे तैं मोला, चरण में राखे ये अभागा ला, चरण में राखे ये अभागा ला। माया के अंचरा मा बांधे तैं मोला, चरण में राखे ये अभागा ला, चरण में राखे ये अभागा ला। कइसे छुड़ाहूं दाई हो, दू बूंद लहू के तो लागा ला, दू बूंद लहू के तो लागा ला। कइसे छुड़ाहूं दाई हो, दू बूंद लहू के तो लागा ला, दू बूंद लहू के तो लागा ला। दासी, वो लइका धर के बनवास में समय बिताए लगे, बनवासी मन का समय बितात हे ददा। हाँ, धीराज सरपंच जी, संडी वाला भैया के ओर से 500 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, ग्राम देवी देवताओं की जय। हाँ, सरपंच महोदय हे ना, संडी से। हाँ, हाँ। अब अपन सुरक्षा बनाबे करी, चुनाव अवइया हे, त भगवान के शरण में माथा टेकना पड़ही। भगवान कृपा करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 500 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय होवय भैया तोरे, जय होवय ना, दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना, दान के देवैया भैया, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवय ना। दान के देवैया भैया। बता दे। हाँ, अभी उझारा तो समझ में मोला कहा तो कहिथे। वो अपन जुबान कइसे करे? भजस में थोड़ा का अपन चाल लागत। कइसे? ओकरे बर होथे वो कथा हो। हाँ, ये दारी छोड़ा था। ये दारी अउ करबे त अंगरी बताओ। नाम नइ जानहूं, लुगरा कला ल जानहूं। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दादा, चलो भजन करो, विज्ञापन हो जाए। कान्हा my dear Mastana. टांगो ना डिस्को हे। अब डोकरी मन डिस्को बने कथे, कई खाऊ मन शुरू करा। हाथ ऊपर, सब ल ताली बजाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, I got दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, I got दीवानों का दीवाना। ओ, I got दीवानों का दीवाना। I got दीवानों का दीवाना। बच पाना। हरि बोल। काशी वाले उनसे बच पाना। भाई गौर दीवानों का दीवाना। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर, वो लइका लेके बनवासी मन कर कुटिया बना के समय बिताए लगे। समय बीतत हे, लइका के नाम रख दिस रामबोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गौ माता के गोरस पिया के लइका बढ़ात हे, 5 बरस के होगे लइका गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के लीला देखाव, जनम देवइया माता बीत गे, लेकिन पोसत रहिस ना, ओकरो प्राण निकल गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बिहनिया उठ के देखथे, माँ, उठ ना माँ, मोला कोन भोजन करही? मैं कोन ला माँ कहि पुकारहूँ कहिके रोत हे लइका। गाँव मन आके देखिन, कहे लगे, बेटा, एकर प्राण पखेरू उड़ गे जी। हाँ, अब ये जिंदा नहीं है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का करे, दाह संस्कार करे लेगे, लइका फेर बेअदर होय लगे। मोला बेटा, मोला बेटा कहिके बुला ले वो माई, मोला गोदी में खेला ले वो मोर दाई। मोला बेटा कहिके बुला ले वो माई, मोला गोदी मा खेला ले वो मोर दाई। मोला बेटा कहिके बुला ले वो माई, मोला गोदी में खेला ले वो मोर दाई। मोला बेटा कहिके बुला ले वो माई, मोला गोदी मा खेला ले वो मोर दाई। तोर बिना कोन ले मोर, अरजी सुन ले दाई मोर। तोर बिना कोन नइ हे मोर, अरजी सुन ले दाई मोर। गावथों करलाई, मोला गोदी में खेला ले दाई। मोला बेटा, मोला बेटा कहिके बुला ले वो माई। मोला गोदी में खेला ले वो मोर दाई। मोला बेटा कहिके बुला ले वो माई। मोला गोदी मा खेला ले वो मोर दाई। जनम देवइया दाई के छूट गे हावे कोरा वो। जनम देवइया दाई के छूट गे हावे कोरा वो। जनम देवइया दाई के छूट गे हावे कोरा वो। जनम देवइया दाई के छूट गे हावे कोरा वो। ताना बोली सुन सुन के करेजा म पर गे फोरा वो। ताना बोली सुन सुन के करेजा म पर गे फोरा वो। तोर बिना कोनो नइ हे मोर, अरजी सुन ले दाई मोर। तोर बिना कोनो नइ हे मोर, अरजी सुन ले दाई मोर। गावथों करलाई, मोला गोदी में खेला ले दाई। मोला बेटा, जय हो। मोला बेटा कहिके बुला ले वो माई। मोला गोदी में खेला ले वो मोर दाई। मोला बेटा कहिके बुला ले वो मोर दाई। मोला गोदी मा खेला ले वो मोर दाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर, महतारी प्राण निकल गे, लइका रोथे, 5 पार्वती का आसन डोले लग गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया कहे लग गे, मालिक, ये लइका जीवन में दुखे लिखे हस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लग गे, पार्वती, मैं पहिली बताए हंव, आगे चल के बड़े जान संत बनही। हाँ, त कोई संगत लगा दे प्रभु, कोई प्रभाव बना दे, पोसत रहिस तहू महतारी प्राण निकल गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो शिव जी के ओकर चेला रहय नरहरिदास, नरहरिदास ला कथे, नरहरिदास, कथे, गुरुजी, एक काम कर, राम बोला नाम के लइका बनवास में समय बितात हे, ओला तोर संगत लगा लेते। कथे, का होही गुरुजी, तोरे काम करे बर तो साधु बने। धरिस कमंडल खड़ऊ पहिरिस, अउ चले लगे नरहरिदास, उही राम बोला लइका कर पहुंचे लगे दादा। लइका बइठे रहय। साधु देखिस त प्रणाम करे लगे, प्रणाम गुरुजी। कथे, खुश रह बेटा, का नाम हे? मोर नाम राम बोला हे महाराज। हाँ। राम बोला? कथे, हाँ। हाँ। काकर संग रथस? मोर कोई नहीं हे महाराज। अरे जेकर कोई नहीं हे तेकर भगवान हे जी। मोर साथ अयोध्यापुरी जाबे जी। कथे, का होही महाराज, चल तू मोर आगू, कुछू कही नहीं। धर कमंडल किहिस, कमंडल धरा दिस, आगू आगू नरहरिदास अउ पाछू पाछू, हाँ, राम बोला लइका अयोध्यापुरी बर चलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलते चलते बिहनिया बेरा पहुंचे लगे अयोध्यापुरी में दादा। पहावत बिहना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ, आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। पहावत बिहना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ, आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। लइका अयोध्यापुरी चले लगे, साधु मन के संगत लग गे। 12 साल रहे साधु के टोल, तब सीखे एक बोल। 12 साल साधु संग रबे, त एक ठन गोठ ल जानबे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया।